के हर की गोदिया में अपना हर खिलाई माई रे के हर की बेटा को ही हमारा के बुलाई माई रे अरविंद भैया ये गीत विशेष भोला बाबा आप सब सनिया के जान बानी। अगर मार्केट में सनी खड़ा बा तो गिन के 10 से 11 आदमी जे हमरा पर तन मन धन सब ने छावर कइले बा उनमें से एगो हमार भोला बाबा अरविंद भैया विपिन भैया रुआ सबकी कोटि कोटि आभार और पूरा जनता जनार्दन के। लेकिन अरविंद भैया का कहतन भैया कि तू ही बारू जनमवले पूरा दुनिया देखवले हमारा खातिर सुख दुख मई बारू उठवले भैया कि तू ही आज की बड़ू जनमवले पूरा दुनिया देखवले हमारा खातिर सुख दुख मैया बड़ू उठवले सृष्टि के सच्चाई है जो माई बाप हमनी खातिर तू उठा ली माई आ बेटा कैसे रिश्तल रिश्ता है कि अगर लड़का पागल रही समाज ओकरा के ताना दी समाज ओकरा के ठुकराई लेकिन माई खातिर लाल हीरा रही विपिन भैया दुनिया कुछ देर खातिर बुराई सोच ली कुछ क्षण खातिर बात भी सोच ली लेकिन विपिन भैया माई एगो ऐसन भैया कि जबले सास रही तबले सोची कि हमार बेटा हमार लाल तब अरविंद भैया कहतन कि के सोचियो हम रो भलाई माई गोदिया में हम के खेलाई माई रे
तके बेटा कोई हमारा के बुलाई माई रे बेटा कोई हमारा के बुलाई माई रे दादी जी के छोटका नाती हमने के अभिमन्यु भी अध्यक्ष अध्यक्ष की ओर से भाव खोजा तनी जा ये भावुकता बतावत ताकि कोना तरीका से उन दादी और पोता के नहीं होई आप सबकी आंख से मोती झरझर लोर बहता लोर काहे ना बही लोर बहला के कारण बा विपिन चाचा कारण सुनी का कारण बा कि तहारा दूध हवा के करजा मई भरले ना भराई कि तहारा दूध हवा के करजा मई भरले ना भराई कि गुण अरविंद से माई के तना गवले ना गवाई गुण बिकिया से के तना माई गवले ना गवाई माई पगला शब्द कहां से लिहल गई पगला मने प्यार होला कहां से बुझाई अरविंद भैया विक्की भैया आजकल के लड़की जब खुश होता रही तो अपना बाबू सोना के पगला कहत रही ये चीज कहां से चोरौले बड़ी आज तो भोजपुरी में मैटर चोरी होता वो पगला शब्द माई के नेह से जब माई खूब खुश हो जात रहे तब अपना लाल के पगला कहत रहे अरविंद भैया लड़का वो चीज खातिर ललचाता तरसता जब के पगला कहता कि के हमारा के पगला कोई बुलाई माई रे के हमारा के पगला कोई बुलाई कोई हमरा